मगे देवन वेदिका नाट्य मंकरपू मरने टेरहिव तुंडुवक्की मेकें कथा करने दहासगुत एकक दुख दोमनस्यांट गुदरुलाइन मिनिस्सुंट मरने सियदि विनासा गेनीमट पेलंबेन एहिदी अड्डुम रंगन शिल्पीन कोटसक सह अड्डुम वेदिका भांड संगीतय वगे गुडाक अडु देवर अरं रंगने के निकट मूल था नदी ला ये लम देख करने तो हम उत्साह करें एक इतने में परेशनात्मक नाट्य एक उनका कार्त गुना एक अन्य काउंटर सीधे भी ना सागन ले आना कोटे याग्गे उल्लूटे हिम नत्या के मानस रहते हैं हैंगिंग समुदाय में कहारी हमारी वेदिका वक इतने पेनर में हित्य ऐसी नदी नमूत तवच्चारित කොමාරි මේක තියන්නේ මේ සීතු විනාසා ගන්න සරල කෘත්‍යතන්ද්‍ර මේ කෙනෙක් එනවා එවිලා එයාව බේර ගන්න තව කෙනෙක් තව මිනිසෙක් නොඑක් දේවල් කරනවා මෙයා මේ හරි උද්වේගකයි ත්‍රාසජනකයි මෙයා පයින්ද මහදනකොට අර එයාගේ හිත වෙනස් කරන හැටි සමහරවිට මෙයා නටනවා බිමින් එක්ක නටලා පෙන්නනවා සින්දු කියලා පෙන්නනවා ගෙදර ඉන්න දරුවව ගැන මතක් කරනවා ඒ වගේ නොඑක් දේවල් කරලා මේ මෙයාව ගහින් බිමට බස්සව ගන්නවා කොමාරි අන්තිම හැබැයි ඊළඟට වෙන්නේ ඊළඟට වෙන්නේ මම කියන්නේ නැහැ නේද एक नाट्य बालन कोटे मैं तो ने मैं बड़ा सुधुसु ही किया नाट्य बालन का दे आप ही खाते बाला के नीचे इलाके ट्रेनिंग मगाते किया किया ही नहीं अब उन्हें कहते नहीं नहीं मैं